ভাদ্রবষ্টমী দিন মঘা নক্ষত্রে হেলু জনম মো কৃষ্ণ রে বাপ নাম দেলে ঘন শ্যাম মো কৃষ্ণ রে হে ভকতে আস কৃষ্ণଙ୍କୁ দোলিরে দেখিবা আস মো কৃষ্ণ রে মতে মো কাহি কর পিতবাস মো কৃষ্ণ রে কৃষ্ণ রে মুন্ডে ত্রিবেণী মো কৃষ্ণ খাইব সরলমণি মো কৃষ্ণ রে নাম যাও তোর গুণী মো কৃষ্ণ রে हाँ इहादे राधा कृष्णकर हस्तरे आमर बालिका बंधा पड़े हाँ हाँ तांकर माँ बापा आमर पाखे समर्पण कर बिकी देछन जदि खिणी करी पुणी थरे नेबे बोले तांकर समस्त ननी राधा कृष्ण हस्तरे बंधा पड़ी जे पहला माँ बापा के डका जाऊ एरे पास अच्छे पाटनागढ़ बोलांगी हे पटनागढ़ और बंधा कुबी हो सुजन पटनागढ़ और बंधा पटनागढ़ और बंधा कुबी हो सुजन पटनागढ़ और बंधा कुबी 1000 टका देवे ननी के 1000 टका देवे ननी के ओ ननी के मेरे मोर संगे नहीं जी हो सुजन हमर संगे नहीं सागे नहीं जिमी हो सुजन आमर सागे नहीं जिमी ननीर माँ बापा जन्म करिछन तो तांकर जन्मदात्री माँ बापा के खाली 5000 टका लागला 5000 बोले छो हमर आगे अगर 5000 बोले 10000 दी देसो हेटा देबे का ताकर अजा देसो तो बहुत लाडो गेलो के कह के करबा नुकी जानि ए मननी के पहला लाडो गलो करबा बेले ताकर अजा आई जदि ननी राई अजा थिबो हो सुजन ननी राई अजा थिबो जदि ननी राई अजा थिबो हो सुजन ननी राई अजा थिबो 2000 टका देले नाटन को नेब 2000 टका दे नाटन को नेब नाटन को नेब 2000 टका तमके लागला दांत के कांडा गीज रह छ शिव मते दे भोग लागिबो हो सुदन मते दे भोग लागिबो शिव मते रे भोग लागिबो हो सुदन मते रे भोग लागिबो माँ बात हो जाए ये बे पापा बात हाँ 2000 4000 आंबे
আর যেতেবেলে ননি যেতেবেলে বড় নি হবে বিয়া হবার বয়স নি হবা হ্যাঁ বনে পিলা গোটে দেখমু আমার গাঁ আড়ে নেমু ননি বলে তাকর মাই মামু ঘর নু হলদি তেল নি আনলে ননির গনসা মংনা নি নাই হে পারে বিয়া হেলে আজি হ্যাঁ হেন্তা ননি কি দিনে না দিনে বিয়া করবে মামু ননাকে টিকে ডাক গো পিলা মামু ননা হুঁশিয়ার মুই ডাকমি মামু ননা ডাক গো ই পাহালা পুনিলি চনা পাহালা পুনিলি চনা যেতে অচননি সতে হো মামু আননা ই তোমার ভাঞ্জি তোমার ভাঞ্জি তোমার ভাঞ্জি পড়িছে গহনা গো মামু আননা কমকো হাজার টঙ্কা যদি বানা গো মামু আননা মামু ননা তমকে নেই মাগবার গো গান লোকে যে পলে যাউছ হজারে হজারে ধরে করে আসবে ননাকে মাগুছ মামু ননা আউ মামু মাইবি আনি করে আবে সখা বলে ননি বাপা ঘর বাটন ননা মামু হবে আর মা ঘর বাটন ননা মাই হবে মাই মামু হবে মাই মামু সমস্ত আসবে আর নেবে মামু মাই মামু মাই ইহাদে থিবে বেলে ননির বড়মা বড় কেটে দেখো গড়ে আউ পরে গড়ু গড়ে আউ পরে গড়ু এবে আসন নির্ভর মাঝে গড়ু এবে আসন নির্ভর মাঝে ননির নামে 500 টাকা পড়বে চকরাটি আবে খাইয়া গাও খয়া উড়বে চকরাটি ইয়াদে ননির মশা মেসি হে আহারে তুই পয়সি টম টম হে আহারে তুই পয়সি এবে আসন নির্মসা মাউসি এবে আসন নির্মসা মাউসি 500 টাকা দেলে হে মাকুসি হে চকরা পৌরে আমি তো নাচুছু অন্ধার রাতে চকরা ইয়াদে ননির কোখা কাকি ককা কাকি ডাক মনে কোকা কাকি অছন আর খালি দাদা বহু আহা বাড়িরে বুনিলু মকা এবে আস বাবু এবে আস ননের কাকি যে ককা বৌলো বৌলো 500 টঙ্কা ননির নামে পকা বৌলো আহা ছানিরে পলিলা লহু এবে আস ননি তদার বহু বৌলো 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 তো মুকলে করি তুমি নেও বৌলো
यहाँ ते পিন पिन নি नहीं লাগে ना না একা সঙ্গে দাবাটা इचन না एका सारे समस्त देवाटा इधर তিন इधर দরকার प्राइज নাই, नहीं है समस्त खाली नॉनी नाती दाना দেব। পিন নি লাগে না ইহাতে যেনটা দেব দান দক্ষিণা আরে দেব না পিন নি লাগে ইহাতে गजरा गजरा দেরি আউ নাই কর শীঘ্র শীঘ্র বিদায় কর বৌললো আমকু ଯିବାର ଅଛି খড়িয়ার বৌললো ଦେଇଥିଲେ ରାଜ ଦରବାରରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ ଆଶୁତୋଷ ନାୟକ। ଦେଇଥିଲେ নিচে देइतिले निश्चय पाई देइतिले निश्चय पाई पड़िया भूमि गो धन धर अजा आई অজাই 500 যাহাবি अजा आई कहीं बोलो छ इलो में फोटो हेबा तम नोना मामू। आसबा अजा आई 500 टंका प्रदान कले तांकर नांतुणी को ଏବେ ନନା ମାମୁ तांकर अजा आईंकर सदा सर्वदा मंगल हो एक बार हरि जहाँ बोल। जहाँ डाकिछु समस्ते आस इ नोना मामू कका काकी मौसा मौसी बड़ू बड़मा माँ बापा समस्ते जी हटा का तुमको लाज लागू छे नोना আসো আসো জলদি हे हमर ननी लगे भोर नहीं जीव आछो गो बड़ू बड़मा आछो कका काकी मौसा मौसी মামু নোনা রুমা ভাউজ, দাদা। যেতে মিতো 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 রুঙা রুঙে সুঙা সুঙে যেতে কাছে সমস্তে আসো हाथ दिया ওই ননির নানে যাহা দেবার কথা যথা শক্তি তথা ভক্তি এবার খালি মালা করে করে দি দিছ না क्या लाग्छ मा ननी ओ नोना कि तुमर भांजी के तुम घरे बह कर नेब केते टंगा आन दैछ इन खाली गुड़े गुड़े दिन हिए নে হয় এটা এটা কাটা হস मामू के जो डाक मामू নেলে মামু মান কে দেখো নোনার হাতে নিয়ে গেলে মামু মানে यहाँ दे हमर जी खटी आला जी गां के केते सामान पत्र आनी करी आसीबा नहीं गो 500 बुही ना बात हमर घर के जी हमर जी 500 বলি যে হাজার হাজার দি দিও হচ্ছে না बड़ू बड़मा कका काकी मौसा मौसी जेते लोग को डाकी छे समस्त आस ददल मदल खदल हाँ तांकर दुई भौणी सम्मान सहित तांकर भांजी नामरे किछि टंका प्रदान कले सेई राधा कृष्ण तांकु कोटि परमाय देई थांतु बोलो आनंद একা कबार জীবনে কথা নেই কে সীতা হচ্ছ কি খুব আমি যে যা সীতে নি হাম आसो नोना मामू মামে নোনা আইলে যে মশা মেসি কাহে গলে मौसा मौसी कि मैसी तो थिबे मैसी के भी डाको আর তাকর ই মা ঘর ওজাই নি আবার तुम जे बोले बोलो गो पिला मोर जी गोटे गुणमती टा আমরা নে বুবানি নে কানে আর তাকর মা পাড়ন ওজাই নি আবার যে माँ घर बाटे रोजा आई आसो गो 2000 দিও তুমি माँ किचन पर के दो चंजे हे बर पिला के किचन लदी दो थे टंगा टंगा ने गो নে গো গানা সর লাস্ট বেল के হেটা দেখা দিবা सीते ने है तो राजा पावन आसो गो फटाफट ठंडा लागुचे ननी के ठंडा ना रखी थी मुके मोर जी एंती गुणमती जी है बोली के तुम पड़ी छी नहीं बेटा
क्या लाग सको माँ दियो तांकर बड़ी माँ 100 टंका प्रदान कले खाली टुकिल लोग माने के पठे दउछन ना मनुष्य पिला माने नहीं आबन ना एगो माता पिता आसुचन बे आहा जे करयर्न वस्त्र दान ताकु जे मिलई वैकुंठ रे स्थान जाहाकु रखंती अनंत के करि पारे बलवान पांडव को प्रभु रखिले की कला दुर्योधन आहा जलरू रखिले गजकु की करिला कुंभीर आगंतु राज बहुल सकल आर सिद्धि आर वास्चरणम दुष्ट विनाश हेतु हरिदद्य गोविंदम चरणारविंदम बालिका अंगरु अष्ट रोगी 64 व्याधि सब खंडन करंतु एक बार मां आयुष देवी 120 वर्ष पनमाय करंतु एक बार मां सरस्वती बालिका को विद्या प्रदान करंतु बोला आनंद एक बार तांकर पिता मातांकर मनस्कामना पूर्ण हो एक बार तांकर अजा आई नना मामू बडू बडमा समस्तंकर भगवान सुमंगल करंतु बोला आनंद एक बार माँ बापा छिनबो यहाँ दुई लोग तीन लोग भी छिनबे है तो नोना नोना भी छिनबे नोना भी छिनबे आशा को नोना नोना मने भी आस बड़मा भी तुम्हें पांच भी लोग भी आशा छोक आई तुम्हें भी आशा सब टुकिल लोग छिलो तार बापा भी छिलो ओ चन आर गोटे आहा आशा को पैसा के देखन मोटा जी खुजी दी छी काय लागछ ई माँ घर बाटे बहोय नी कान सरला बेले कान सिबेडी आहा जसोदा कृष्ण को कुले बसाई मुखे चुंब दई खीर खुआई जे कहे बद्यनाथ हिन ए जुगल हेला संपूर्ण सुगजन है चलो गुटे गुटे